जय सेवालाल, जय रामराव बापू, जय याडी मर्यामा। आज एक ये संगारेड्डी डिस्ट्रिक्टे माईती आपणे गोरू सार अतरा दाडेर कोई आंग आयेर कोशिश कोनी कीदे। पण अब एक गोरमाटीमा आता म अहवाल सांभळो जको ये पूर्ण एमपी तिकीटेर ये एरिया माई 3.5-4 लाख वोट गोरमाटीर छ। पण गोरमाटीर कोई ख्याल कोनी करे, कोई तिकीट कोनी दिने। ओरे सार जयपाल नायक एमपी सार हुबरू करन केरो छ। इज हुबरो तो आपण से गोरमाटी गोरमाटी भळन जरी आपण वोट घाले तो मन असो लागच की आपणे गोरमाटीरो एक एमपी बन जाय आजी। तो आपण से एरो विचार करताणी से आपण भळन समाजेरो आजे लगूच आपण गोरमाटीन से बदनाम केलेच की बा गोरमाटी दारू बोटीमा से वक्ताणी से असो हलको जात छ करताणी। पण आज आपण समजदार छा, आज आपण ये समजदारीरो आपणेरो फायदो आपण करन लेणो। पण सेवेन आज जयपाल नायक जर इंडिपेंडेंट जरी हुबरो, तिकीट जरी वन पक्षेर दिने न दिने, इंडिपेंडेंट हुबरो तो सोबत रेताणी आपण गोरमाटीरो कतरी ताकद छ, ओतरी ताकद आपण वताणो करन मार तमेन से समाजेन केणो छ।